कोरबा पोड़ी उपरोड़ा ब्लॉक के एक ग्रामीण के जान एक बार फेर आफत म आ गए हे। हाथी के झुंड ले अलग होए एक दंतेल हाथी ह ग्रामीण रामा यादव ऊपर हमला करके घायल कर दिए हे। बताए जावत हे कि ग्रामीण रामा यादव बकरी चराए बर घर ले निकले रहिस, तब अचानक हाथी ले सामना हो गइस। हाथी ल देख के रामा यादव भागे के कोशिश भी करिस, लेकिन हाथी ह सूंड म पकड़ के पटक दिहिस। ऐन वक्त म हाथी के पीला नइ पहुंचतिस, त ग्रामीण रामा यादव के साथ अप्रिय घटना घट सकत रहिस। आनन फानन म एखर सूचना वन विभाग ल दिए गइस, जेन ह राहत राशि के रूप म ऊंट के मुंह म जीरा के समान 1000 रुपया दिहिस। फिलहाल रामा यादव जिंदगी अउ मौत ले जूझत हे। उसका नाम है राम, बाप का नाम बच्चू। कितना उम्र है उनका? 65 से नीचे नहीं है। कहाँ हुआ घटना, कैसे हुआ, बताओ। घर किनारे हुआ है। कहाँ जा रहा था, क्या कर रहा था? बकरी ढील के ना जंगल तरफ ले जाने जा रहा था। उसके बाद हाथी से अचानक भेंट हो गई और साथी से उन लोग भागो भागो बोले, ये नहीं देख पाया, तो हाथी के सामने पहुंच गया। फिर हाथी कहाँ मारा है, कहाँ चोट पहुँचा है? हाथी मारा ही तो पैर में चोट है, फट गया है एक ठो पैर और एक ठो में खीसा लगा। तो कैसे बचा फिर? हाथी कैसे भागे? हाथी अपने बच्चा आ गया ना हाथी का, तो उसका सामने हो गया। उसके बाद वो हाथी अपने बच्चा को पकड़ा और निकल गया। कितने हाथी है उधर? वो खाली दो हाथी। दो हाथी। बाकी झुंड हाथी कुछ दूर है। कितने हाथी वहाँ घूम रहे हैं अभी? 45 हाथी। 45 हाथी। कौन गांव के? पोड़ी खुर्द खटवाड़ी पार। वो घर दूरा कच्चा का मकान है हमारा, वो आते हैं तो तोड़ फोड़ कर देते हैं। अंदर में सूते बसे रहते हैं, वो बहुत लोग दब जाते हैं। हम रात भर सोते नहीं हैं, हाथी आते हैं।